अरे जी चालो देवरा। अरे धोका रामा पीर। दुखियारा दुख काटसी, प्रभु सुख में कर दे शरीर। ए हरजी जाग्या थारा भाग पुरबला, रामदेव जी याद करे। ओ हरजी जाग्या पुरबला भाग थाने रामदेव जी याद करे। अरे भाई सुगणा रो माळो कुमलायो भाई बागा में याद करे। भाई सुगणा रो माळो कुमलायो बागा में याद करे। ओ बाबा बागा में याद करे। हीरो का रख लो बाबो। अरे नीला घोड़ा पर करी सागत्या। अरे बाबो आप आप फिरे, हरजी जाग्या थका भाग पुरबला, बाबो याद करे। ए हरजी जाग्या पुरबला भाग थाने रामदेव जी याद करे। ए बाळद भर बिणजारो आयो रे पाटण ल्याय धरे। बाळद भर बिणजारो आयो पाटण ल्याय धरे। ओ रामा पाटण ल्याय धरे। ए शेष कळा रो कंवर रामदेव, शेष कळा रो। ए मिसरी को लूण बणे। या बिणजारे री कांई बात है कि एक समा माळवा सूं। हाँ। हाँ। लखी बिणजारो माळवा कनी हूँ। हाँ। मिश्री लातो। वाह, वाह। या छोटो मोटो आइटम और राखतो। जय हो। श्री रामदेव जी महाराज कियो, बिणजारा। हाँ। मैं परोपकारी हाँ। वाह, वाह। और मैं सबको ही भलो करां। अरे। और म्हाने सभी मनावे। हाँ। तो कियो, बापजी, म्हारो भी भलो करो ने। जय हो। कियो, थांको भलो ही है। हाँ। मैं अति कर सकां के थे अगर ब्याजूणा रिप्या ल्याय मोटो धंधो करो। हाँ। और दूसरे गांव जा जार बेचो तो थाने जाओ घाटो को लागबा द्यां। ए प्रॉफिट ही प्रॉफिट है। मैं तो उतो ही कर सकां। हाँ। लखी बिणजारो कियो, अगर मने इतो साथ देते तो केबो कांई मैं माळवा सूं नरी मिश्री लियाऊं। हाँ, thank you. तो एक समा लखी बिणजारो। हाँ। मिश्री री गुणिया ले। हाँ। और अठीनू राम सागर की तीर को नोकर आवे। वाह, वाह। जी टेम में पचरंग पाग, केसरिया जामा। जामा। और लाल कलर की उर्दी लखा बली, जामो पैर बलियो रामदेव जी महाराज। बाबा। अरे वो लखी बिणजारो मिश्री की आवाजां लगावे। हाँ। जद पाबूजी अरबूजी केवे। अरे। कि महाराज वो लखी बिणजारो है। हाँ। सुबह ही सुबह ही चोखा सूण हुया है। ए बढ़िया। और आपणे देवरा पर कियो धूप ध्यान वास्ते मिश्री थोड़ी घणी ले लेवां। लेवां। रामदेव जी महाराज कियो नटे थोड़ी है तो। हाँ। तो काई बिणजारा ने भगवान पूछे। हाँ। हे बाळद भर बिणजारो आयो, बाळद भर बिणजारो आयो, कंवर पूछियो है काई हो, सहायता री कळा सकल दुनिया में परचा पड़े समझ ताई, जागो म्हारा धणी जुगा जुग माई ओ जी। ए खाबा की चीजां नहीं बाळका, खाबा की चीजां नहीं वो बाळका। अरे लूण भरियो गूण्या माई हो, लूण भरियो गूण्या माई। ए सहायता री कळा सकल दुनिया में परचा पड़े समझ ताई हो, जागो म्हारा धणी जुगा जुग माई हो। देवां की कळा देवाई गुरु जाणे, देवां री कळा देवाई गुरु जाणे। ओहो, और किसी ने गम नाई बाबा, और किसी ने गम नाई। ए सहायता री कळा सकल दुनिया में परचा पड़े समझ ताई, जागो म्हारा धणी जुगा जुग माई ओ जी। अजमल घरे अवतार की जय हो। केवे। हाँ। देवां की कळा देवाई गुरु जाणे और किसी ने गम नाई। वाह वाह। सहायता री कळा सकल दुनिया में परचा पड़े समझ ताई। जय हो। और जागो म्हारा प्रभु जुगा जुग माई। माई। बाळद भर बिणजारो आयो, कंवर पूछ लियो है काई। हाँ। अबे रामदेव जी महाराज सूधो ही तो कियो कोनी। हाँ। भाई थोड़ी घणी मिश्री देवरा पर धूप ध्यान वास्ते चढ़ा। हाँ। अर सोच्यो आपणा रूप ने देख। हाँ। और साधु संतां जाण कियो ये चढ़ा दे, पूछ तो लिया ही ने। जय हो। कियो बिणजारा जी काई ले आ? हाँ। बिणजारो आंतरा ही जाण गो। वो डर गयो। के ए जामो पैर बलिया है। हाँ। तो जामो राज का आदमी भी पैरता पेली। वाह वाह। तो बोले लाल कलर की उर्दी है, जठूं कोई सरकारी आदमी है। ए, कोई पुलिस वाला है। आऊं आपणे बचर ही रहणू है। हाँ। बे पाछो कियो बिणजारो। हाँ। खाबा की चीजां नहीं बाळका, म्हारे लूण भरियो गूणिया माई। माई। ए भगवान, आप जाणो जकी बातां कोनी तो कियो। हाँ। मैं तो लूण बेचूं। ए टाटा नमक। सहायता री कळा सकल दुनिया में परचा पड़े समझ ताई, जागो म्हारा धणी जुगा जुग माई। माई। जब पाबूजी अरबूजी देख करके महाराज। हाँ। खा ली के मिश्री? हाँ, थोड़ी और खुवाऊं के? रामदेव जी महाराज ने पाछो जवाब ही कोनी मिल्यो। हाँ। के भाई पाबूजी काई करां तो अब है। हाँ। बिणजारो लूण ही ले जा तो उपाय ही कोनी कोई। जाओ। कियो नहीं, अब थे इने ने थोड़ी घणी कला दिखा दिकूरी कुन थोड़ी मिश्री नहीं चढ़ाई तो मैं मानां ही कोनी कियो। हाँ। भगवान रामदेव जी महाराज कियो, आपणे कन कठे कला है कियो। हाँ। एक छोटो जवाब देवे। हाँ। अर काई वार्ता बणे देखो। अरे मनसा जसी अरे मनसा जसी रे दसा बिणजारा, थारे सौदा में बरकत नाई, थारे सौदा में बरकत नाई। साईं थारी कळा सकल दुनिया में, परचा पड़े समझ ताई। जागो म्हारा प्रभु जुगा जुग माई। अरे भाई, जाय बिणजारो गुणिया खोल दी। अरे साजी गिया शेर माई, साईं थारी कळा रे सकल दुनिया में, परचा पड़े समझ ताई। जागो म्हारा डोकरा जुगा जुग माई। आवाज है। केवे, बे रामदेव जी महाराज केवे, मनसा जसी दसा बिणजारा, सौदा में बरकत नाई। नाई। जाओ, लूण लेवो तो लूण बेचो। ए मौज करो। देवां की कळा देवां ही गुरु जाणे, और किसी ने गम नाई। साईं थारी कळा सकल दुनिया में, परचा पड़े समझ ताई। अरे जागो म्हारा प्रभु जुगा जुग माई। माई। ओ इत्तो सो शब्द है, हाँ। जको बिणजारा ने देखो कित्तो खराब करे। जा बिणजारो गूण खोल दी। हाँ। बिणजारो जी जगह गियो, हाँ। जी जगह पूरा गांव का आदमी बी चौराया ऊपरो कर निकले। वाह, वाह। भाई वो मेन जगह ही, बी जगह जा बिणजारो गुणिया मेल दी। जय हो। सोचे कोई चोखो चोखो सेठ आसी तो ये ठोकरी आसी। या। अब बी टेम सुबह ही सुबह ही एक सेठ भगवान भेज्या बाने। हाँ। कियो, आज तो कोई व्यापार आयो दीखे गांव में। वाह, वाह। बोल बिणजारा काई लायो? कियो मालवों आयो और मिश्री लायो। हाँ। तो कियो, देख पहली म्हारी एक बात सुण ले। ए 2-2, 5-5, 10-10 किलो लेबाळो गिराईक कोनी हूं मैं। ए वाह वाह। म्हारो तो वो ही भाव बताए। हाँ, जो पूरी गुणिया में ले लूं। होलसेलर की भाव। बिणजारो अंदाज का भाव लगा दिया। ए वाह वाह। सेठ के कहता ही सेठ कियो, आ मिश्री म्हारी हो चुकी। हाँ, दाय आगी मने। दूसरा ने दीजे ही मत। या। चाल कियो उठाय, म्हारे गोदाम में ले चाल, थारा पीसा लिया। वाह, वाह। अब वो बिणजारो रवाना होबा लाग्यो। हाँ। श्री रामदेव जी महाराज सोच्यो, सीज्या तो कोई की मिल जासी कोई नहीं। हाँ। काई मतलब? वाह, वाह। बिणजारा की बुद्धि खराब करी। कियो सेठा रुको। हाँ। कियो बोलो। कियो एकर ठीक है, भाव होगो और मिश्री है, लेकिन थे चाख तो ल्यो, काई ठा घरां जाया बाद में मना कर दियो तो। हाँ, टेस्ट तो करो। सेठ कियो रे मिश्री तो है, पछे काई चेक करनी है? कियो नहीं, नहीं। हाँ। मैं तो अगर थोड़ी थे खाओ नहीं तो मैं उठाऊं ही कोनी गुणिया अठूं। क्योंकि रामदेव जी महाराज सुधी बुद्धि भी की यहीं फेर दी, उठानी नहीं। ज्यों ही एक मिश्री को डोलो बिणजारो सेठ ने दियो, सेठ मुंडा में लियो। वाह, वाह। एकदम खारो मुंडो होयो। ए, जाणी को टाटरी की आई है। सेठ ने कई देर तक तो सेठ ने हाँ। सोचीज्यो कोनी, आ बात कोनी सोचीजी। ए, बोली कोनी उपड़ी। के और भाषा तो यान की बोले जणे असली साहूकार वही है। वही है, ईमानदार। अरे काम यान का करे जो ईश्वर तो कोई चोर कोनी। ए, एक नंबर थिप है। मिश्री को भाव करियो है, अपन सकाई है। हाँ। अरे दे रियो लूण है। सेठ जी ने बिणजारो पूछो, काई बात हुई? हाँ, काई हो? कियो हुई काई, हाल पूछी कियो। अच्छा। तू म्हारी बात सुण, बेचे काई है? हाँ। कियो मिश्री, कियो और याद कर ले। हाँ। कियो कर ली ने भाव करियो मिश्री को पछे। ए सिटादार मिश्री है। अर तू मने काई चखा रियो है? हाँ, टाटा नमक। अरे बिणजारा। हाँ। तू खा एक रे। हाँ, टेस्ट कर थोड़ी। बिणजारो। हाँ। मन में विचार करियो, हो सके कोई एक गुण लूण की आयगी हुली। हाँ। ए सेठ ही सही हो सके। हाँ, सही है। बात ने केवट लियो उठई। वाह, वाह। नहीं झूठा पड़ांला। या बेइज्जती हुसी। आओ सेठ जी। हाँ। थाने दियो जकी गुण में लूण ही है, कियो थोड़ी गलती होगी। ए, माफ करजो मने। अरे बिणजारा जी, थे लूण को काई करो? हाँ। अजी कियो थाने ठा कोनी, तो मैं तो दो-दो, तीन-तीन, पांच-पांच महीना हूँ मैं जावां। हाँ, घर। अर रस्ता रे मायने रोटियां सब्जियां बणावां जणा म्हाने एक गुण ही ले ली मैं तो कियो लूण की। हाँ, रोज का गुण लेण पड़े। सेठ कियो ठीक है भाई, अब तो मैं नहीं चेक करतो तो ही टेस्ट कर ही लेऊं। ए, विश्वास कोनी रियो अब थारे पर। सेठ ने दूसरी गुण मूं फेर मिश्री को डलो देवे, फेर खारो, तीसरी मूं देवे, फेर खारो। हाँ। पूरिया मूं चेक कराई। हाँ। हैं? फिर सेठ धड़ा मना कर दियो, कियो भाई रे, एक काम कर। हाँ। ओ 1.25 लाख रुपया को मूनड़ो तने साई में दियो। हाँ, वापिस रिटर्न कर दे ने। ओ पाछो दे दे। हाँ। म्हारो सौदो कैंसल है। वाह, वाह। बिणजारो मन में विचार करियो, ओ सौदो तो कैंसल हुयो, जको कोई दिक्कत कोनी। वाह, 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 वाह। लेकिन आपणी साथ में काई हुयो, आ बहुत दिक्कत है। ए, वो व्यापारी करियो धोखाधड़ी। आ तो बहुत गड़बड़ होगी, आपणी पूरी गुणिया लूण की। हाँ। समझ में आई कोनी, बिणजारा के ढळक ढळक आंसू पड़े। वो सेठ केवे, तू एक बात सुण। हाँ। मने विश्वास है। हाँ। कि तू इतो झूठो कोनी। कोनी भाई। अतो झूठो होतो। हाँ। अगर तू लूण ल्यातो, तो तू मने चेक कोनी करातो। वाह, वाह, सैंपल के तौर पर। लेकिन थारे में कोई धोखो हुयो है। हाँ। अरे म्हारो फर्ज है कि भाई तू कठे कर आयो है, तने कोई रस्ता में मिल्या या कोई ढालो दियो तो तू मने बता। हाँ। तो काई पाछो बिणजारो केवे, अरे काई अमर बात बणे, काई राम सवाई सुणे। बोलो सच्चिदानंद भगवान की जय हो। अरे पचरंग पाग केसरिया जामा, मारग में सेठियो आई रे, साईं थारी कळा सकल दुनिया में। ए परचा पड़े समझदाई, जागो म्हारा धणी जुगां जुग माई हो जी। ए देवां री कळा देवाई गुरु जाणे, देवां री कळा देवाई कुण जाणे। और किसी ने गम नाई वो, साईं थारी कळा सकल दुनिया में। परचा पड़े समझदाई, जागो म्हारा धणी जुगां जुग माई हो जी। ए हाथ जोड़ बिणजारो बोल्यो, हाथ जोड़। अरे कीड़ी पर कोप्यो काई बाबा, कीड़ी पर कोप्यो काई? हो साईं थारी कळा सकल दुनिया में, परचा पड़े समझदाई, जागो म्हारा धणी जुगां जुग माई हो जी। द्वारकानाथ की जय हो। पवन सुत हनुमान जी महाराज की जय हो। तो सेठ का कहबा सूं। हाँ। बिणजारो केवे, सेठ जी, हन तो कठे ढालो दियो। हाँ। हन कठे रुक्यो। जय हो। हन मारो यान को सेठ आगलो। हाँ। जको मारी साथ धोखो करे। जय हो। सेठ केवे, जद तो कोई बात ही कोनी बणे धोखा की। हाँ। अजी का एक जगह जरूर आई यान की। हाँ। बठे दो तीन जणा मिल्या। हाँ। के की जगह के कोई तालाब हो और रामदेव रो करके कोई नाम हो। अच्छा। गांव को। बठे तालाब पर दो तीन जणा बे मन पूछ्यो कांई लायो। हाँ। तो बे राज का आदमी जरूर मिल्या मन कियो। अच्छा, अच्छा। इतनी बात कहता ही सेठ के बात समझ में आयगी। बे लग गया। बोले बे पचरंग पाग केसरिया जामू पहरे। हाँ। केसरिया कलर की ड्रेस ही को मतलब बिणजारो डरगो। डर गयो। अरे बिणजारा, बे राज का आदमी कोनी आ। हाँ। तो सेठ जी जद? हाँ। क्यों ब्यूं कांई दिक्कत है थारे, तन मिश्री बनानी की पाछी आ बोले ने? हाँ। बोले हाँ। के बांका ही जार तू चरण पकड़, पग पकड़। हाँ। और बांकन हाथा जोड़ी करजे। ए वाह वाह। बान कीजे भगवान मैं झूठ बोल गो। ए माफ करो। और एक दफे मन मौको देवो। देवो। बिणजारो सोच्यो, अगर इतनी केबा में ही आपणे मिश्री हुवे तो चालो देखां। हाँ। जठे तक बीके बात जची कोनी भाई, वे बणा सके। हाँ। वो सोच्यो कोई गूण के हाथ लगाता। हाँ। या गूणिया के फूंक देवे, एक झाड़ो लगावे, एक हाँ। क्यों ही कोनी करियो। वाह, वाह। हाथ जोड़ बिणजारो बोल्यो, कीड़ी पर कोप्यो कांई? हाँ। बठे ही भाग्यो दौड़्यो बिणजारो पाछो आयो। वाह, वाह। भगवान बठे ही मिलगा। वाह, वाह। बोल बिणजारा। कांई हो थारे? हे प्रभु, क्यों मैं गरीब आदमी हूँ। ए वाह वाह, बीपीएल में हूँ। भाई श्री रामदेव जी महाराज कहे, भाई गरीब गरीब तो बहुत आवे, मैं लखपति कठूं करां। हाँ। अजी तो गरीब ने ही तो गरीब क्यों करो? हाँ। अरे तो मैं कांई कर दियो क्यों थारो? हाँ, कांई टोटक्यो कर दियो, कांई हो थारे? बोले, मैं अठ्यो करायो बार। हाँ। क्यों मन ध्यान है, वो लूण बेच वाळो तू ही है ना? ए बोई। क्यों हाँ? तो क्यों जरा बता, मारे कनूं कांई चावे? हाँ। अजी के बा में लूण हो कोनी तो। अच्छा। बा में मिश्री ही, लेकिन मैं थाऊं डर गो, मैं झूठ बोल गो। वाह, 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 वाह। रामदेव जी महाराज ने हरभू कियो। जय हो। हे प्रभु, अति सिज्या घणी। हाँ। आय गो, हाथ जोड़ लिया। हाँ। कर दियो, माफ कर दियो। हे वाह, वाह। रामदेव जी महाराज क्यों कम समय है। हाँ। और बिया तो मैं तो समय ही रवे, जय हो। लेकिन जा थारो काम हो गयो। किया। तो पाछो कांई आशीर्वाद देवे है। वाह, वाह। अरे आधो माल बाबा चोडूं रे थारे देवरे। देवरे। हे भगवान। हाँ। अगर मारे ते बा पाछी मिश्री बणा दियो। हाँ। अगर मैं गलती करी हूँ, बीकी सिज्या आ है, मैं ताके आधो माल देवरे चोढ देसूं। ए, ई टेम्पल पर। भगवान मना कर दियो, क्यों मैं कोनी लेवां। कोनी लेवां भारी। तू जा। हाँ। मन ध्यान है, इंसान हूँ गलती हो जावे। हाँ। पण मैं देवी देवता, चलो, माने कांई करणो है। जय हो। आधो माल देवरे रे चोडूं, आधो सौदागर ताई। आधो माल देवरे चोडूं, आधो सौदागर ताई। देवां री कळा देवाई घरूं जाणे, और किसी में दम नाई। जागो मारा सांवरा जुगा जुग माई। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। बिणजारो माने कोनी। हाँ। जिद्दी पकड़ ली, कियो मैं चोड़ीसूं। ए, 50%। रामदेव जी महाराज कियो देख, म्हांके मांयने एक ऐब भी है। अच्छा। पहली तो म्हे मांगां कोनी। हाँ। अर जबरदस्ती अगर म्हांके बोलबारी कर देवे। हाँ, बींकन छोड़ां कोनी फिर। धन्यवाद भाई। वाह भाई गुलाब। अगर तू बोलबारी बोल दी, हाँ। तो पछे बिणजारा सोच री बोलजे। ए, दुख पावोलो फेर। बिणजारो कियो, मैं तो बोल दी जकी बोल ही दी, चढ़ा देऊं अबार ही। हाँ। अब बिणजारो भी बात ने सोच ली के जे दन दीखे जावतो तो आधो दीजे बांटे। बांट। गांव में तो बंटता हुआ के। या। लेकिन बे तो वचन आ, कियो जा तो मिश्री तो होगी, तने उडीके जा। गिराक उडीके थारा। जद बिणजारा के फाइनल जचगी, कियो लूण ओ ही बणायो है आपणो। कोई है जादू कामण। इतनी बात कहबा में मिश्री होगी। हाँ। कियो रे जा, कह दियो न तने होगी कियो। ए जा भाई रे। तो काई बिणजारो आगे जावे है। हाँ। अर काई भगवान रचना करे, काई बातां बणे सा। ए जा बिणजारो गुण खोल दी, जा बिणजारो गुण खोल दी, दूणा दाम कठे माई हो, दूणा रे दाम कठे माई हो, साईं थारी कळा सकल दुनिया में। परचा पड़े समझ ताई, जा तो म्हारा धणी जुगां जुग माई हो जी। देवां री कळा देवा ई गुरु जाणे, देवां री कळा देवा ई गुरु, और किसी ने गम नाई हो, साईं थारी कळा सकल दुनिया। बोलो परचा पड़े समझ ताई, जागो म्हारा धणी जुगां जुग माई हो जी। श्री रामदेव जी महाराज की जय हो। केवे, जा बिणजारो गुण खोल दी, दूणा दाम कठे माई। माई। अब भगवान की दया हूं आगे बिणजारो जावे। हाँ। तो बी बिणजारा की गुणिया कने। हाँ। 10-20 गिराईक ऊबा। ए कस्टमर। क्यों ऊबा? हाँ। कि रामदेव जी महाराज फेर भी बिणजारा को भलो ही सोच्यो। जाओ। सोचे चालो कोई जबान पर आयोड़ो भी पाछो पलटबो कोनी चावे। हाँ। बिणजारो आधी माल आपणे छोड़ देई। हाँ। तो ईके मुनाफो कठूं रियो? जाओ हो। जे हो तो आपां व्यापारी ज्यादा बेच दिया, क्यों मंगो कुण करियो, नहीं मिल्यो जको। हाँ। तो बिणजारो आगे जावे। हाँ। अब वो सेठ पहली मिश्री करी दी जको भी बठे ई। वाह, वाह। के काई बिणजारा, मिश्री कदां ई होगी, तू आयो कोनी। हाँ। इता में दूसरो सेठ केवे, हुई तो गई, लेकिन सेठ जी थे कत्ता दियो? के मैं तो 50,000 रुपया दूं। ए बा, बढ़िया बापजी अब। भाई दूसरा देख करके मैं 70,000 देवां ने। इयां कर डबल रुपया देबा लागा बिणजारा। ए, 1.5 लाख रुपया देवा लागा बन। जठे बिणजारो। हाँ। बिणजारो देखो पाछो कपट कमावे थोड़ो। अच्छा। कपट काई कमावे? हाँ। सोचे आपणो होण जोगो। हाँ। और बठ्यो कराया यार आपणो गलत बोलीजगो। ए वाह वाह। लेकिन आपां बोलबारी भी बोल दी। या, या। लेकिन अब बे अठे आया हूं कोई शब्द बोलसी के। जाओ। बे अठे आवे कोनी, आपां बठ्यो कर पाछा जावां कोनी, दिक्कत कठे आ री है। ए वाह वाह। अठे ही बेच दिया। हाँ। घणा ही रस्ता है, अमला ही खा लेवां। ए, फुलेरा होकर जा लेवां। हैं? हाँ। तो काई भगवान री आगे बात बणे। हाँ। ओ बिणजारा के कपट छाई गो। अरे पत्थर होया रे गुण माई, पत्थर होया रे गुण माई, साईं थारी कळा सकल दुनिया में। बोलो। परचा पड़ेला समझ ताई, जागो म्हारा सांवरा जुगो जुग माई। क्या बात है? क्या बात है? ओ साईं थारी कळा सकल दुनिया में, ओ साईं थारी कळा सकल दुनिया में, परचा पड़े रे समझ ताई, जागो म्हारा राम जी जुगो जुग माई। मोरे राम सांवरिया जी। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। अब केवे, जा बिणजारो और बिणजारा के कपट छायगो। हाँ। बिणजारो तो बैठो बैठो विचार या सोच विचार ही करो। वाह वाह। कि भाई अठे ही तो पीसा ले लेवां। हाँ। और अवळाई हूँ चालस्यां। बढ़िया। अर बठीने आपां चालां ही कोनी। वो ये सोचे त्यान बांको कलर बदलीतो जाए, वो मूंग्यो होगो सगळां को ई। वाह वाह। पाछो निंगे करियो ने। हाँ। जरा पत्थर ही पत्थर, पत्थर ही पत्थर पड़िया बठे, सफेद, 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 सफेद। एक आला आंगणो। बिणजारो मन में विचार करियो। हाँ। के आ बीमारी भाई कटे कोनी, लाइफ टाइम है। ए, ओ शीशो मेल दियो, जको मेल दियो बे। अरे पूछणो कुण ने, बठे ही चालो। हाँ। ज्यों ही बिणजारो पाछो भागे। हाँ। ए हाथ जोड़ बिणजारो बोल्यो, हाथ जोड़ बिणजारो बोल्यो, कीड़ी परकोप्यो काई रे, कीड़ी परकोप्यो काई। ए हे साईं थारी कळा सकल दुनिया, परचा पड़े समझ ताई, जागो म्हारा धणी जुगां जुग माई ओ जी। ए कंवर रामदे बड़ के बोल्या, कंवर रामदे बड़ के बोल्या। ए सांच पकड़ घट के माई, सांच पकड़ घट के माई। हाँ, साईं थारी कळा सकल दुनिया में, परचा पड़े समझ ताई, जागो म्हारा धणी जुगां जुग माई ओ जी। केवे? हाँ। जा बिणजारो हाथ जोड़ और बोले। वाह वाह। हाथ जोड़ बिणजारो बोल्यो, कीड़ी परकोप्यो काई। फेर बिणजारा ने देख प्रभु बोले, पाछो कियां आयो बिणजारा? हाँ, काई हो थारे? कियो बापजी? हाँ। आपने काई बताऊं अब? वाह वाह। कोई बातड़ी बताबा जियां तो है कोनी। या। भगवान हेंसता जावे के बिणजारा बोल। हाँ, काई हो या, बोल तो सही। मैं खाली थारी बोली भी सुणबो चाहूं और तू करियो जको सब ठा गयो मने। हाँ। बिणजारो कियो, जणा एक मौको और दे दियो कियो। हाँ, हेल्प करो थोड़ी। तो कियो, मैं तने पहला ही केवो ने। हाँ। के म्हां कने बोलबा री बोलणी नहीं। जय हो। दूसरी बात, अगर तू बोलबा री बोल दी, मैं तने बठे भी एक चांस दियो। हाँ, तू मान्यो कोनी। अरे जियां 1 लाख को सामान हो थारे तो दूणा रुपया दे रिया। ए, 1.5 लाख रुपयो। बिणजारो मन में विचार करियो, बात तो सही है। हाँ, गिणीज्या कोनी। हे प्रभु। हाँ। मने अब आपकी मालूम पड़गी। हाँ। मैं मन में खोट कोनी कमाऊं। वाह, वाह। मने एक दफे वापिस जाबा दो। या। भगवान सोच्यो कि और परीक्षा लेवां। हाँ, देवो मौको। फेर बिणजारो जावे। हाँ। फेर भगवान एक माया रूपी और कला दिखावे। वाह, वाह। अरे जाय न बिणजारो जी। ओ जाय बिणजारो गूण रे खोल दी। अरे हीरा रे हो गया गूण माई, हीरा होया रे गूण माई, साईं थारी कळा सकल दुनिया में। ए झिरमिर झिरमिर मेवो बरसे, झिरमिर झिरमिर मेवो बरसे, गुण्या बीजे मेवा माई, साईं थारी कळा रे सकल दुनिया में। परचा पड़े समझ ताई। अरे जागो म्हारा सांवरा जुगो जुग माई। रे राम, हे जी। बोलो द्वारकानाथ की जय हो। बिणजारो बठे गयो जको भगवान एक इयान को खेल दिखायो। हाँ। जो बे गुणिया के मायने हीरा, पन्ना, लाला, मोती। हाँ। धन ही धन चमके। अरे बा मिश्री बिल्कुल ही गायब ही कर दी। जय हो। बिणजारो सोच्यो। हाँ। बे आपाळा जो मुलड्या कांकरा। हाँ। बाने तो कठे बगा दिया वेला लोगड़ा। वाह वाह। वो तो कोई और ही व्यापारी आयो लोटे। ए वाह वाह। इता में बे बठे का भगत देख कर केवे, रे बिणजारा जी आओ। हाँ। थाको ही है ओ धन। या। कियो म्हारो है? कियो हाँ। जद बिणजारा के तिसली बापरी रे प्रभु। हाँ। अब आधो माल छोड़ता कांई आपन जोर आवे। जाओ। हीरा पन्ना लाला मोती हुगा ईं में तो। या। जरा वो कपट कोन कमायो जठे तक। अच्छा। कियो हे भगवान, अब जरूर चढ़ा दूं आधो। छाती राखी गाडी। थोड़ी सी वार में भगवान कने बा खबर पूगी के भाई हाल तो गाढ़ो है। गाढ़ो है, टाइट। जी टेम का सी भगवान छोटी सी एक बादली उठे। हाँ। झिरमिर, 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 मिर में मामूली मामूली बे बरसबा लाग जावे बठे। वाह, वाह। बरसात बरसबा लाग जावे जिन टेम बिणजारो उठ्यो। हाँ। उठ र बा गुणिया ने मांय मेले। अच्छा। मांय मेले, अनाज आधी मिलगी। ए, 50%। जठे सी बिणजारा ने समझ में आई रे, क्यों पचे जीवड़ा। हाँ, पलदारी मत कर भाई रे। ए आधी है जकी रामदेव जी का नाम की भीजवा दे, बे कसी बेची की। हाँ, बे मते रख ले। इता में रामदेव जी महाराज सोचे, देखो, आपां परीक्षा लेवां, आपणी परीक्षा में सफल होगा। हाँ। बिणजारो ओरू पालटू। हाँ। मेहनत तो मटो ही कासा कराई। वाह, वाह। भगवान रामदेव जी महाराज बारली गुणिया के मायने तो हीरा ही अलग ही बीजोड़ा तो है भाई बीजे, पण वो मायने मेली ने, हाँ। जके में वो ही मामलो होगो पाछो। मुलड्या कांकरिया। बिणजारो कियो, अब तो आपां झगड़ो भी कर सकां। अच्छा। कियां? हाँ। के आपां है ना आने बारने मेलो आ कांकराली ने। आ हीरा ने मांय रखो। अरे भाई हीरा जख्यान लेसी आपां, आधी तो आपणी किएड़ी है ही। हाँ। उठ्यो बिणजारो जको मांय ल्या ल्यार मेले, वो मेले र मुलड्या कांकरा ऊभो करे। हाँ। आखिर में बिणजारो हार, हाँ। अर बा गुणिया के ऊपर बैठ गो, कियो जय सिया राम। ए, पसीना आ गया। उन्नूं रामदेव जी महाराज। हाँ, खुद ही आ गया वहां। दर्शन दे दिया, भालो हाथ में घूमता। बिणजारा जय बाबा की। हाँ, जय बाबा की। ल्या भाई आधी गुणिया। हाँ, दे मारो माल। कियो रे महाराज, थाने आधी गुणिया की लाग रही है, म्हारे जीवां की लाग रही है। ए, सांस उठे हो। क्यों भाई? हाँ। अब कांई टंच सौदो है? जाओ। अजी भगवान, कियो टंच कोनी, थांके तो टंच, पण माड़ो मनड़ो खराब है हाल। हाँ। तो भगवान रामदेव जी महाराज कियो बिणजारा, थारे मन में करिया हूं कोनी हुए। या। तू मन में एक ही कर ले, बाकी काम भगवान पर छोड़ दे। जय हो। तू खाली सांच पकड़ ले। हाँ। सांच के कठे ही आंच कोनी। कोनी। बिणजारो कियो बस आज हूं तीन तलाक, जे थांकन झूठ कपट करूं तो ही। वाह, वाह। लेकिन आपरा चरणां की सेवा चाहूं मैं। जद बिणजारो आपकी बाळद के मांय, हाँ, पगलियां की जोड़ी, शंख माळा, गूगळ धूप एनी टेम राखतो। जो। अब वो बिणजारो बिने खबर पड़ी। वाह, वाह। कि भाई रामदेव जी महाराज समाधि ले रिया है। या। जणा सोच्यो रे, आपां देवां का देव है आपणे। हाँ। और आपां ने आज चालणो बड़ो जरूरी है। या। के बिणजारो बठे गियो जको गुफा खुदीज भली। हाँ। और साधु संत देवी देवता खड़िया। जय हो। वो भी बोल्यो, बोले, बापजी, मैं भी आपरो भगत हूँ। हाँ। आप मने कांई आशीर्वाद देवो। हाँ, मने कहीजो कोई। के तने सेवा देऊं जा सेवा बजातो रीजे। हाँ। ओ धूप चढ़ातो रीजे। वाह, वाह। जठे ही धूप देवेलो। हाँ। जठे ही मैं हाजरी हाजूर मिलूंला। जय हो। तो जिण टेम बिणजारो धूप करता, करता, करता 3 दिन हुगा। कता? 3 दिन। अच्छा। 3 दिन हुगा उणे हरभू जी और रामदेव जी मौसिया भाई। भाई। और बांके 7-8 दिन पहली बचन हुयोड़ा। अच्छा। के हरभू अब थारा म्हारा मेळ कोनी है। पता ही है। और अब म्हे समाधि लेवांला। हाँ। हरभू जी कियो, नहीं ले सको। हाँ। जठे तक मैं थाने ऑर्डर नहीं देऊं, हाँ, जठे तक कोनी ले सको थे। वाह, वाह। समाधि कांई, थे एक टेम मिलो नहीं तो ही म्हारो तो जीवड़ो कुमला जाए। या। तो भगवान एक रचना करी है जो आपने सुणाऊं। हे हरे रामा बाळद पर आयो बिणजारो, हे जी भाई दियो हे। हरे रामा बाळद भरी करी आयो बिणजारो, हे जी भाई जो। ओ ल्याई उतारी चनणे चौका के माय, सांझ पड़ी बो तो बापजी ने ध्याया, हे जी भाई जियो हे। आ लाई उतारी चनणे चौका के माय, सांझ पड़ा कंवर जी ने ध्याया, हे जी भाई जियो। बड़े रो। एक वे धण्या ने गूगळ धूप। एक वे बिणजारो सुणो यार बूठा करे, ए जी भाई जी। हाँ, केवे धण्या ने गूगळ धूप, केवे बिणजारो सुणो हरभू ठाकरी, हे जी भाई जो। हाँ। ओ सांवरियो मिल्यो जाने बुझारे पसारे, मिलियोड़ा देवदाता मेट कुण करसी रे, हे जी भाई जी। बोलो क्यों? भला ना भगवान को रियो, बैठोड़ी सभा जुगा जुगी जीवो। हाँ, किया क्यों? इयां कवे। हाँ। बाळद भर आयो बिणजारो, ल्याय उतारी चनण चौका के माय। माय। सांझ पड़ी कंवर जी ने ध्याया, खेवे धणिया ने गूगळ धूप। धूप। अबे बे हरभूजी है ने? हाँ। बे हरभूजी बाने एक सपनो आयो बी दिन। अच्छा। सपना में काई दिख्यो कि रामदेव जी महाराज समाधि ले रिया जणी। वाह, वाह। ओ सपनो आयो। जय हो। सपनो आयो, हरभूजी सोचे है हाँ। के मिलां भी बहुत ज्यादा। वाह, वाह। एक रात रात विश्राम लिया। हाँ, जिमी सपना बोला बोला गया आजकल। जी के माई कियो आज इयान को सपनो कियां आयो? हाँ। वाह भाई गुलाब जी। ज्यों ही हरबू जी, हाँ, घोड़े सवार हुई। वाह, वाह। और आगे जावे ने। हाँ। तो वो बिणजारो है ना जो गूगल धूप चढ़ा रियो। वाह, वाह। गूगल धूप चढ़ा रियो जणा हरबू जी के और सोच वाली बात होगी। बेम बढ़ गयो बांके। क्यों ई बिणजारो? हाँ। कदे ही धूप केता कोनी देख्यो इने। हाँ, अपनी लाइफ में। पूछां जेवे तो। हाँ। तो काई हरबू जी बी बिणजारा ने पूछे। हाँ। आ केवे हरबू ठाकर सुणो बिणजारा रे। अरे भाई आप सुणो महाराणा समाचार रे। अरे जो ए कुण थारे देवरे गुण्या दिन ध्यावे रे। वाह भाई। अरे तू कुण ने खेवे गूगल तू? हे मिलियोड़ा देव दाता लेट कुण करसी रे? सियावर रामचंद्र भगवान की जय हो। बिणजारा ने पूछ्यो, हरबू जी, बिणजारा जी। हाँ। केवे हरबू ठाकर सुणो बिणजारा, सुणो म्हारा समाचार। समाचार। कुण थारे देव, कुण ने ध्यावे, कुण ने खेवे गूगल धूप। वाह, वाह। सांवरियो मिले ज्याने भुजा पसार, मिलियोड़ा पीर मेट कुण करे? करे। अब वो बिणजारो आ भी बीने ठा हो। हाँ। के भाई रामदेव जी महाराज, हरबू जी महाराज है तो मौसिया भाई तो है। भाई है, ब्रदर। हाँ। अतो बड़ो काज हुए। हाँ। जीवत समाधि लेवे। हाँ। जरा तो कोई को कोई उठ जाए बठे। वाह, वाह। लेकिन ये तो मौसिया भाई, आने ठा कियां कोनी। हाँ, कोई दुबई उठ गया की है। तो काई बिणजारो पाछो बतावे। हाँ। अरे तीन रे दियाड़ा कंवर जी ने हो गया। अरे छठो दियाड़ो ढाली बाई ने जाय पड़दे हुया रे प्रथमी का राजा। वाह भाई। ओ पड़दे हुया रे प्रथमी का राजा। ओ पड़दे हुया बाबा प्रथमी का राजा। पड़दे हुया रे महाराज कुंवार। पीरां की दुआई में तो कूड़ कोनी बोला। बोला। ए सिमरे जका को साईं रे महाराज, जुगां रे जुगां में बाबा सायल थांकी साची। हे जी। सनातन धर्म की जय हो। केवे, 3 दिन कंवर जी ने होगा, 6 दिन डाली बाई ने जाए। जाए। पड़दे हुया पृथ्वी का राजा, पड़दे हो गया वे महाराज कुंवार। कुंवार। और पीरां की दुआई में कूड़ कोनी बोला। वाह, वाह। हरभू जी कियो, एक दफे पाछी कहे। हाँ। रामदेव जी महाराज, मैं सदा मिलूं, म्हारे मौसिया भाई है, बांकी कवे की? हाँ। कियो, बांकी तो कह रियो हूँ। बांकी। तो मान ले तू झूठो है, कियो। अच्छा। अरे प्रभु, झूठो कियां हूँ? हाँ। मैं खुद आंख्यां देखोड़ी बात है। हाँ। मने वे आशीर्वाद दियो है, मने सेवा दी है। हाँ भाई रे, जोत लीजे टेमूं टेम। आखिर बिणजारो कवे। हाँ। अगर थे नहीं मानो ने, हाँ। तो आपां शरत रख ल्यां। या। कियो, बोल। लगी। कियो, बोल कांई? म्हारे अगर रामदेव जी महाराज का तू दर्शन करा देवे ने। हाँ। बिणजारो केवे कि रामदेव जी महाराज का हरभू जी थे दर्शन करा दियो ना अब। हाँ। तो म्हारा हाथ पग काट सको, मुंडा की जीभ काट सको। ए बाबा। बे थाने कठे ही कोनी मिले। या। बत्ती जाणकारी बिणजारा ने भी कोनी। हाँ। जठे तक भाई अत्ती करामात है। आगे अत्ती बणे। तो हरभू जी बठे से हाँ। सदा मिलता जी जगह जावे है, फिर कांई प्रभु की बात बणे है। वाह, वाह। पूंग पलाण पड़्या रे पत मारग रे जी। धन्यवाद। अरे वे जाए पूगगा मालाळी रे जा। सोन चिड़कली मालाळी पर बैठी। हे, ओ जी। अरे बे हरभू जी मन में करे वो विचार। हे डाई डाई उठिए जीवणी आ जाए। आए सुणा मिलेला मने महाराज कुंवार। मिलियोड़ा दीठ दाता मेट कुण करसी वो। हे जी, हे जी। रामदेव जी महाराज की जय हो। पूंग पलाण पड़्या पतक मारग, जाय पूग्या मालाळी जाळ। जाळ। सोन चिड़कली मालाळी पर बैठी, हरभू जी मन में करे विचार। विचार। जी जगह सदा मिलता, बी जगह पूग्या। हाँ। लेकिन भगवान का दर्शन नहीं हुआ। वाह, वाह। और पहला दिन मिल्या। जय हो। बिणजारा ने 3 दिन धूप खेतां हुगा। जय हो। और रामदेव जी महाराज हरभू जी मिलता रिया फेर ही। या। पण बी टाइम जी जगह मिल्या कोनी। अच्छा। हरभू जी के भाई सोन चिड़ी निंगे आई है, दरखत पर बैठी। अच्छा, अच्छा। सोन चिड़कली मालाळी पर बैठी, हरभू जी मन में करे विचार, डाई ऊठ जीवणी आज्या, सुणा मिलसी महाराज कुंवार। कुंवार। के ताई डाई बंड बैठी जीवणी आई गई। गई। बिणजारो, यानी हरभू जी सोच्यो बिणजारो झूठो। झूठो कपटी। 3 दिन की बातां गावो, काले मिल्या अर आज और मिलसी सूण केवे आपणा। ए कॉन्फिडेंस। तो कांई कुछ देर बीते है। हाँ। और कांई भगवान दर्शन देवे। अरे। कांई अमर बात बणाई देखो। अरे जूनी जूनी जाळियां मांई। अरे जूनी जूनी जाळियां मांई बालो रे बळकियो, आय मिल्या महाराज कुंवार। जूनी जाळियां मांई बालो रे बळकियो, आय मिल्या महाराज कुंवार। आज मैं ढाळ जुगत कर गया। वाह भाई। अरे अमल तणी करे मनवार, मोतीचूर मिठाइयां लाडू बटगा। अरे मिसरी को भाव बटायो रे महाराज, मिलियोड़ा देव मेत कुण करसी। सांवरियो मिलियो जाने पूजा रे पसार, मिलियोड़ा पीर मेत कुण करसी भाई। बोलो द्वारकानाथ की जय हो। अब कवे, जूनी जूनी जाळियां में भालो भळकियो, आय मिल्या महाराज कुंवार। वाह वाह। जो सेम टेम हुई। हाँ। सदाळी। जाओ। तब महाराज कुंवार बिट आय गया। गया। हरभू जी बहुत खुशी हूँ मिल्या है। या, या। जाजम ढाळ जुगत कर बैठ्या, अमल तणी करी मनवार। मनवार। मोतीचूर मिठाइयां लाडू बटगा। ए वाह वाह। श्री रामदेव जी महाराज के वो टाइम हुयो, 1.25 घंटा की हथाई करता, सत्संग करता। वाह वाह। ए रवाना होबा लाग्या, बोले, हरभू काले मिलां। हाँ। हरभू जी सोच्यो, हाँ। के बा बिणजारा वाली बात तो पूछां। हाँ। तो हरभू जी के महाराज, आज थोड़ा घणा लेट उठ जावो तो। हाँ, काई फर्क पड़े था? जाणू कठे? हाँ। घूमणो ही तो है। जाओ। रामदेव जी महाराज कहे, इयां तो कोई रुकबा को कोई कारण कोनी, कोई बात है तो बता। हाँ। तो काई हरभू जी कहवे, अरे। वाह भाई। ए आज दादा केवे हरभू ठाकर, सुणो रे दादा भाई रे, ए जी भाई जियो ए। अरे रामा केवे हरभू ठाकर, सुणो दादा भाई, ओ जी भाई जियो। हाँ, हाँ। ओ, आप सुणो बाबा म्हारा समझार, बेती बेती बात रे बेंगती में आई रे, ए जी भाई जियो। आप सुणो जी मारोड़ा समझार, बेती बेती बात बेंगती में आई, ए जी भाई जियो। हाँ। आहा, मैं थोड़ी बात कयो विस्तार, मैं तो सुण्यो रे धणी म्हारा पड़े दे हो गया रे, ए जी भाई जियो। आए बेटी बात करो नी विस्तार, मैं तो सुण्यो धणी म्हारा परणे हुया वो, ए जी भाई जियो। हाँ। मिलियोड़ा देव मैत्री कुण करसी रे, ए जी बाई जी। बोलो सच्चिदानंद भगवान की जय हो। हाँ, तो केवे। हाँ। केवे अरबू ठाकर सुणो दादा भाई, सुण ल्यो म्हारा समाचार। समाचार। बेती बेती बात बेंगटी मांई, बेती बात करियो विस्तार। विस्तार। बेंगटी गांव है जठे कियो एक अफवाह सुणी, ई वास्ते मैं थाने रोक रियो हूँ। हाँ। कियो बोलो। कियो एक लखी बिणजारो मिल्यो मने। अच्छा। वो लखी बिणजारो मिल्यो जणा रामदेव जी महाराज के घणा ही मिलता रेवे तो। हाँ। अजी तो महाराज बोलबा तो द्यो कियो। हाँ, बात काटो मत यार। अजी वो धूप केता मिल्यो। ए दुआड़ो करता। फेर रामदेव जी महाराज बोलगा, अरे तो कियो घणा ही इष्ट है तो। हाँ, लेबा दे जोत। अजी महाराज म्हारी सुणो। हाँ। वो आ बात कह रियो है कि रामदेव जी महाराज को धूप केवूं मैं। हाँ। तो क्यों थारे कांई दिक्कत है? हाँ, तू क्यों पतलो हुए है? हे महाराज, दिक्कत तो क्यूं कोनी। हाँ। पण झूठी बात की कियो म्हारे जरूर थोड़ी दिक्कत आवे। हाँ, थोड़ी इंसल्ट हुए जी थाकी। वो कह रियो है कि भाई समाधि ले ली, दिन उगा तीन। तीन। अर मैं कियो महाराज काल ही मिल्यो और आज ही थांके कन्ने बैठ्यो हूँ। हाँ। अब आ हळाहळी कियो पीपळी है कियो झूठी। हाँ, दिन कुण का हुए अगरे? हैं? हाँ। श्री रामदेव जी महाराज केवे है, हाँ। कि तू ई बात ने छोड़ अरबू। वाह, वाह। ओ रस्तो है ने बहुत झीणो है। झीणो है। और ई रस्ता में दिमाग मत लगावे। ए, आ माइंड मत करे। तू मिल्या जा, आया जा। ए, वाह, वाह। तू जठे याद करी, जठे मिल्या जासी मैं तने। हाँ। तू कह जठे मिल जाऊं कियो। जाओ। अरबू जी कियो नहीं, मैं तो ई बात का खोज काढूं पेली। जाओ। कियो जरा काढ भाई। वाह, वाह। अरे केई नर सांचा, केई नर झूठा। झूठा कपटी। अरे मनख मत चाले रे संसार। अरे भाई। ओ, केई नर साचा, केई नर झूठा, मनख मत चाले रे संसार, मिलिया पीर मेट कुण कर। ए, पीर जी मिल्या जाने बुझा रे पसार, मिलिया पीर मेट कुण करसी। भगत और भगवान की जय हो। केई नर साचा, केई नर झूठा, मनख मत चाले संसार। हाँ। मिलियोड़ा पीर मेट कुण करसी। जय हो। हरबू जी इतनी बात में रंज्या कोनी। या। कियो थे तो एक काम करो। हाँ। थोड़ी देर के लिए म्हारी सागे चालो। जय हो। आपां भी बिणजारा हूँ मिलां। हाँ। तो थे तो साचा ही हो, म्हारे कने बैठ्या हो। वाह, वाह। तो थाने दिक्कत कांई है, बिणजारा हूँ बात मैं करसूं कियो। हाँ। हाँ, बताओ। भगवान श्री रामदेव जी महाराज ने हरबू जी केवे। हाँ। अरे थे तो चालो रे हरबू रुणिचा के माई, थे चालो हरबू रुणिचा के माई, मैं आवां थाकी लारूं लार अजमाल जी रा कंवरा, मैं आस्या थांकी लारू लार, अजमाल जी रा कंवरा। ए वारी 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 म्हारा द्वारका रा नाथ ने। वारी वारी म्हारा रुणिचे रा नाथ ने। वाह भाई। अरे मारवाड़ जावे थाने, बीकाणू भी जावे। मारवाड़ जावे थाने, बीकाणू भी जावे। हरियाणू पंजाब माळवो ध्यावे जी। हरियाणू पंजाब माळवो ध्यावे जी। अजमाल जी रा कंवरा। खमा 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 कंवर तपधारी ने। ओ खमा खमा कंवरी तपधारी ने। बोलो सच्चिदानंद भगवान की जय हो। थे चालो हरभू रुणिचा के माई। माई। और मैं आवां थांकी लारूं लार। लार। हरभू जी ने इतनी बात की। हाँ। हरभू जी के बिणजारा वाली बात को समझ में आई। वाह वाह। क्यों ओ पॉइंट काम को है। या। आपां बिणजारा कने ले चालवा के लिए रवाना हो रिया। हाँ। अरे ए कह रिया भाई पाछे से आस्यूं। या। जठूं कुछ गड़बड़ है। ए धोखो तो दिख्यो। हे भगवान, हाँ। थाने चालणू पड़ी। जय हो। श्री रामदेव जी महाराज कहवे भाई, हाँ। अगर मैं नहीं चालूं, हाँ। तो थारे दिक्कत काई है? वाह, वाह। के अबार मने कोई और मिल जाई। वाह, वाह। अरे बे कही भाई समाधि ली है रामदेव जी महाराज ने, म्हारे तो बो ही दिक्कत। हाँ। रामदेव जी महाराज कियो, इको झंझट मैं मेट दूं थारे। फिर हाँ। तो रामदेव जी महाराज, हाँ। आपका हाथ की सनण देवे। हाँ। ए चंवर ये डाणी राणी नेतल ने दे दीजे रे जी। ए भेळ गेडियो भाई बीरमदे के हाथ, और तन कटोरो माता मैणादे ने दीजो रे जी। ए तंवरा ने दीजो भाई जाजोड़ा जवार, सात सलाम बाबा अजमल जी ने कीजो रे। अरे हरभू राण्या ने दीजो भाई घणा ही मळास, भक्त हरजी भाटी ने सिमरणा दे दीजे रे। अरे सेनाण्या रे म्हारी दीजे रे समळाई, गुरु बालीनाथ जी ने पावां धोक कीजो। ए, ओ जी। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। तो लहर बू, म्हारा हाथ की तन चीजां दे दूं। हाँ। अगर कोई जीव तन मिले, जय हो। तो फिर दिखा दीजे। हाँ। दिखाता ही वो तना कोनी केवेलो भाई रामदेव जी महाराज थारे सु मिल्या कोनी। जय हो, जय हो। तो बोले महाराज देवो। हाँ। तो प्रथम नंबर में रामदेव जी महाराज आपकी सैनाणी देवे। वाह, वाह। चंवर अडाणी राणी नेतल ने दीजे। हाँ। और भेळ गेडियो बाई बीरमदे ने दीजे। वाह, वाह। अर वो रतन कटोरो माता मैणादे ने दीजे। या। तंवरा ने जाजोड़ा जंवार दीजे। जय हो। राणिया ने घणा हिमळास दीजे। अरे, अरे। एक भगत अर्जी बाटी है। हाँ। जिना माला दीजे। माला। और सात सिलाम बाबा अजमल जी ने कीजे। जय हो। गुरु बालीनाथ जी है, हाँ। बाने पावां धो कीजे। जय हो। जा हरबू जी, तने ए सैनाणिया कोई ने तू दिखावेलो, हाँ। जको आ थारी बात मानेलो जा। जय हो। हरबू जी सोचे, कुछ तो सांचा हुया। वाह, वाह। तो बापजी थे क्यों कोनी चालो? हाँ। अरे कियो, मैं थारी लार लार आऊं। हाँ, समझ्या कर। मैं आयो, कियो तू चाल। हाँ। हरबू जी सोच्यो, अगर थोड़ो झूठ कपट करां, हाँ। तो आपां लेर भी चाल सकां। हाँ। तो काई हरबू जी के साम हाँ। झूठ बोले। जय हो। और एक कोई भाई नु बनावे। हाँ। बनाओ। अरे केवे हरबू ठाकर, सुणो रे दादा भाई। केवे हरबू ठाकर, सुणो दादा भाई। अरे आप रे सुणो महाराणा समाचार। अरे दोय बात की मन में रहेगी। अरे कोनी खेल्या आपां चौपड़ वाला डाव, दोनों दोनों वीर घोड़ा कोनी खेल्या। कोनी खेल्या आपां चौपड़ वाला डाव, दोन्यू रे वीर घोड़ा कोनी झेल्या। ओ सुमरे जका सदाई सुख पावे। ओ सुमरे जका रे सदा सुख पावे बाबा, भगतां री भीड़ चढ़े आवे जियो, भगतां री भीड़ चढ़े आवे जियो, वारी वारी ओ रामा पीर ने। बोलो सच्चिदानंद भगवान की। अब केवे, केवे हरबू ठाकर, सुणो दादा भाई, सुणो म्हारा समाचार। वाह वाह। दो बात की मन में म्हारे रहेगी, कोनी खेल्या चौपड़ का डाव। डाव। चलो थे आ जाजो कदी। हाँ। पण एक काम तो करो। जय हो। दो एक बातां की म्हारे मन में बे कदी टाइम मिले तो म्हारी पूर्ति करो। हाँ। एक तो कदी आपां घोड़ा कोनी चलाया बराबर में। या, या। आ बात क्यों कह रहे हैं हरबू जी, के भई बिणजारा कन ले जाबा के वास्ते। जय हो। हाँ। कदे ही कोनी खेल्या चौपड़ का डाव, दोनूं दोनूं बीर आपां घोड़ा कोनी झेल्या। रामदेव जी महाराज केवे, हरभू जी, चौपड़ का डाव तो कदे ही और कदे ही खेलां। हाँ। और आज आपां बराबर में घोड़ा चला ल्यां। जाओ। हरभू जी केवे, आज तो आई है म्हारे ही भी मन में। हाँ। भाई बराबर घोड़ा चलावां, देखां कुण को आगे जाए। जाओ। रामदेव जी महाराज जी घोड़ा पर सवार होबा लाग्या। हाँ। हरभू जी केवे, रुको, रुको, रुको। ए डबो। क्यों, क्यों? कि एक बात की मन में और है। हाँ। अरे हरभू जी, थारे कितनी बातां की मन में है? हाँ, आज ही, आज ही एक ही सगळी। क्यों, बस लास्ट बात है। फाइनल। थांकाळो हाथ मैं पकड़ ल्यूं। हाँ। म्हारा मन में है जणी तन छोड़ूं कोनी। जाणे फेंकोली चेपे जी। क्यों के रामदेव जी महाराज कांई ठा कठीन जासी। हाँ। हरभू जी आ सोची। जाओ। घोड़ा तो चलावां। हाँ। पण जरूरी थोड़ी आपां ले जावां जठीन जाई। या हाथ पकड़ ल्यां ने, जणा बी बिणजारा कनी ले जावां सीधा आपां ने। वाह, वाह। अरे ए उसी बठे फाल्ट आपां सांचा रेवां। या। बिणजारा ने केवां, ए संभाल रामदेव जी महाराज। आन संभाल। लेकिन रामदेव जी महाराज पहला जाणगा। ए जाणा बिन। क्यों, ओ सीधा हाथ पग काटी बिणजारा का। या। फेर भी रामदेव जी महाराज कह ले, तू हाथ भी पकड़ ले, चाल। हाँ, पकड़। पण गाढो पकड़जे। हाँ, सिने छूट जाए। हरभू जी के बहम फेर बड़ेड़ो। या। के वो लुक तो फिरे कठई, गाढो पकड़नो है हकीकत में ही। हाँ। तो कांई दोन्यूं भाई घोड़ा झेले है, अर कांई बात बणे, कांई राम सभा ही सुणे। ए दोन्यूं दोन्यूं वीर रे घोड़ा पर चढ़ गया, ए हे जी जी। हाँ। अरे रामा, दोनों दोनों वीर घोड़ा पर चढ़ गया, ओ जी भाई जो। हाँ, हाँ। ए घोड़ा रे चलावे, ए समदरा के पार, जळ की बूंद रे समदरा में रळगी, ए, ए, जी, जी, हाँ, हाँ। हाँ, घोड़ा चलावे, चलावे। समदर के पार, जळ की बूंद समदरा में मिलगी। भाई। ए जी भाई जी। या। वाह भाई। हाँ। ओ हरभू जी मन में करे रे विचार, भूंडी करी रे बाबा म्हाराळे मायने, ए हे जी भाई जियो, ए। हरभू जी करे वो मन में विचार, म्हारे माई माई करी आ तो भूंडी, ए जी भाई जो। हाँ, कसे ठिकाणे तने हेरूं जाए, मिलियोड़ा देवर मेहत कुण करसी, ओहो जी भाई जियो। हाँ, कसे ठिकाणे हेरूं जाए, मिलियोड़ा पीर, अरे मेहत कुण करसी। ए जी भाई जी। ए पीर जी पी जावो जन बुझारे पसारे, मिलियोड़ा देव मेट कुण करसी हो, हो जी भाई जियो। ए, ए जी। बोलो। भाईबंद धणी भगवान को रियो। हाँ, क्या रियो? यान क्यों है? हाँ। केवे, दोन्यू दोन्यू भाईड़ा घोड़ा पर चढ़गा और घोड़ा चलावे समुद्रा के पार। पार। रामदेव जी महाराज आपको हाथ हरबू जी ने दियो। हाँ। ले भाई, तू गाढ़ो कर पकड़े, वो थारे जचे जठीन चाल। हाँ। हरबू जी सोच्यो, अब तो सारो ही मामलो बैठ गयो आपणे। जय हो। ज्यूं ही थोड़ी दूर चाल्या। हाँ। पाणी की बूंद हो जावे, हवा में रम जावे भगवान तो। जय हो। अरे हरबू जी अकेला ही चाले। या। और लेखा में हाथ फेर पकड़ बोलियो। वाह, वाह। बाने लागे जरूर। हाँ। भाई आपां हाथ पकड़ बोलिया। ए गाडो। लेकिन उन्हें सुरता लगाई ने। हाँ। जण बा जगह ही। हाँ। तो केवे, घोड़ा चलावे समुद्रा के पार, जळ की बूंद समुद्रा में रळगी, हरबू जी मन में करे है विचार। विचार, टेंशन हो गयो। भूंडी करी माराळे माय, कसे ठिकाणे बाबा तने हेरूं जाय। जाय। बहुत फिक्र में पड़ गया, क्यों आपां एक दो कोई बात पूछता भी फेर गया। या। है तो कोई चक्कर। या। अगर आपां बिणजारा कन चालां, बिन केस्यां भाई बापजी मिल्या, अर ए बांका हाथ की चीजां है। हाँ। वो आपणी सुणे ही कोनी। कोन सुणे? हन वो माने। हाँ। क्योंकि हाथ पग यां थोड़ी कटे। जय हो। वो कह दे, मारे तो भगवान रामदेव जी महाराज मतलब हो। हाँ। ए चीजां लेर आपां क्यों रुणीजे चालां? या। बठे आपणी जरूर कोई सुणाई हो सके। हाँ। अरे बठे आपां ने मालूम भी पड़ जाए भाई बात कांई है। या। आपां एक ही रात को मौको दियो, दिन में तो कोई याण को मौको दियो कोनी जो भाई समाधि ले लेवे। जय हो। कोई रात बिस्तर कोई क्यों दादो अगर कोई ऊक चूक बात ने करी है तो ठा पड़ जाई। हाँ। तो कांई हरबू जी रुणीचे जावे। जावे। अरे कांई बठे राजगद्दी पर देखे तो कांई बातां। बड़े सा। हाँ, हाँ। हे जी। ओ रे राम। एक ताजणू रे नीलागर ने भायो रे, हे जी भाई जियो। अरे रामा, एक ताजणू नीलागर ने भायो, हे जी भाई जियो। है हरबू जी गिया रे रुणीचा के माय। है धरत्या दुलीचा पिलंग किया घड़िया। अये हरबू जी गया वो रुणीचा माय, धरती दुलीचा पिलंग किया घड़िया, घड़िया रे। क्या बात भाई? या। ऐ काई मरगी थाकी मैणादे माय। भाई। मुंड मुंडाय किया बैठा रे साथ रे। अये काई मरगी मैणादे माय। मुंड मुंडाई साथ रे बैठा रे, बैठा रे। ऐ काई माच्यो रे थम बिगरी चाल। ए सारा को सिरायत राजा अजमल बैठ्यो रे। भक्त और भगवान की जय। एक ताजणो हरबू लीलागर ने बायो। हरबू जी पहुंचा रुणीजा के मांय। केवे हरबू ठाकर सुणो तंवरा। हाँ। अरे सुण ल्यो महाराज समाचार। समाचार। बे तंवर ने। हाँ। जका आपणे कोई बूढ़ो बुजुर्ग कोई आदमी गुजर जावे ने। बाबा। जणा बा बैठक कियां करिया करां। हाँ। जियां रुणीचे बे बैठक कर बली। जय हो। बे रामदेव जी महाराज की समाधि दी ने जद। हरबू जी देखता देखता वे एक बात केवे के म्हारी एक बात सुणो थे। हाँ। जद बे तंवर बियान बैठ्या हरबू जी केवे भाई। हाँ। केवे हरबू ठाकर सुणो तंवरा, सुणो म्हारा समाचार। समाचार। पचरंग पाग खूंटियां पर कियां टंकिया। हाँ। काई मरगी थांकी मैणादे माय। माय। धरत्यां दुलीचा पिलंग कियां खड़िया, काई माच्यो थाम बिगरचार। चार। अरे मूंड मुंडाय कियां बैठ्या सांतरे। हाँ, गेंदी कटिंग होयेड़ा। राजा हरबू जी आ बात की। हाँ। जद बे तंवर बा ई बात केवे जकी बात बिणजारो की। जय हो। अरे तीन रे दियाड़ा रे कंवर जी ने हो ग्या रे। ए छठो दियाड़ो, ए डाली भाई ने जा। हे पड़दे हुया रे, हे पिरथमी का राजा रे। हे पड़दे हुया रे, ये द्वार कड़ाना। हे पीरा की दुआई, ओ मैं कूड़ कोनी बोलां रे, बोलां रे। वाह भाई। अरे भाई सिमरे जगां को ए साईबो म्हारा। हे जुगां जुगां में हे सायळ थांकी साची रे। ओ जी। हे जी। केवे, तीन दिन कंवर जी ने होगा, छह दिन डाली बाई ने जाए। वाह, वाह। पड़दे हुया पृथ्वी का राजा, पड़दे हुया महाराज कुमार। हे हरभू, थारे कांई रामदेव जी महाराज क्यूं कोनी लागता की? हरभू जी केवे, म्हारे मौसी या भाई या लागता क्यूं कोनी? जणा अठे बराबर में बैठ गयो, घोड़े चढ़्योड़ो, अर बोलणा बोले। अरे बे समाधि लिए, ई वास्ते क्यों म्हे बैठक कर बलिया। हरभू जी केवे, अब थे म्हारी सुण ल्यो, ठीक है ना? तो कांई वे चीजां देवे है। नीरम देखे हाथ, रतन कटोरो माता लेणा देणा दीजो। अरे तंवरा ने दिया बाबो जाजोड़ा जवार, सात सलाम बाबा अजमल जी ने कीनी। अरे बाबो राण्या ने दिया घणा ही मलास, भक्त हरजी भाटी ने माला दीनी। ओ सुमरे जका सदाई सुख पावे रे। ओ सुमरे जका सदाई सुख पावे बाबो, भगतां री भीड़ चढ़े आवे दियो। वारी वारी ओ म्हारा द्वारका रा नाथ ने। भगत और भगवान की। तो ल्यो, समाधि की बात कता जणा हो करबाळा जका अठी ना हो गए। बे केवे, बात कोनी करां, समाधि दियां। हाँ। तो के कद दी? जा हो। के 3 दिन हुगा। या। बीको कोई सेनाण? हाँ। कियो सेनाण कांई, म्हे हाथां ऊं दियां बैठ्या। जा हो। अच्छा। तो पछ मैं मिलर आयो हूँ, बांका हाथ की चीजां लेर आयो हूँ, बांको कांई हुवे? हाँ। अब वो झगड़ो हो गयो बठे। अच्छा। बे केवे के भाई तू कियां मिल्यो? हाँ। कि बा कोनी बता सकूं कियां मिल्यो, पण चीजां तो देखो। हाँ। आ चंवर अडाणी राणी नेतल ने दीनी है, बैल गेडियो बाई बीरमदे ने दीनू, रतन कटोरो माता मैणादे ने दीनू। जो। तंवरा ने जाजोड़ा जवार दीना, राण्या ने घणा ही मलास दीना, भगत हरजी भाटी ने माला दीनी। जो हो। ज्यूं ये चीजां हाँ। सेना ने देखी। वाह, वाह। अब बांके विचार क्यों बणगो के बे चीजां जकी समाधि के मांय मेल्योड़ी। वाह, वाह। जकी हरबूजी कन है जकी। या। अब बे तंवर माने ने कांई करे? हाँ। कियो रे मर्दां, ए जकी चीजां तो आपां समाधि के मांय मेली। वाह, वाह। और बारे कियां आई? जाओ। इता ने एक जणो देख कर बोल्यो, म्हारी सुण कियां आई? हाँ। कियो थाने याद हुवे तो बे समाधि दी जणा कांई कियो? आ छेड़जो मत समाधि ने। हाँ। हाँ, आ बात की। बोले तंवरा। हाँ। समाधि दे चादर ओढ़ा दियो। हाँ। जीके बाद म्हारी समाधि ने छेड़ा छेड़ी मत करजो ना। जाओ। कियो आ बात की, कियो की। हाँ। एक जणो और कियो, अरे हाँ की। की बेटी फिट। हाँ। कियो बा जणा ही की। हाँ। के भाई मैं निकलस्यूं हाथूं हाथ। वाह, वाह। हरबूजी मामलो बैठ गयो। हाँ। कियो माटो तो मैं हूँ गांव की शान राखूं। ए, नहीं तो बट्टो लगातो। अब सगळा हाँ। भी हरबूजी वाणी होगा। वाह, वाह। अरे हरबू कांई करां, तू तो बता अब। हाँ। तू कह जियां करां। बण्यो वकील। हरबूजी कांई करे है? हाँ। केवे एक काम करो। हाँ। बी बात ने छोड़ो। वाह, वाह। बे कियो ना छेड़ा छेड़ी मत करजो। हाँ। अगर म्हारी बात मानो जो तो मैं केवूं जियां करो थे। हाँ। बोले म्हे तो थारी मान है भाई रे। वाह, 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 वाह। तो कियो इने पाछी खोदो। खोदो इने। हाँ। इमें हन तो कियो बे रामदेव जी महाराज मिले तने। हाँ। हन बे चीजां मिले। वाह, वाह। तो कांई देखो, भगतड़ा बिल गए। हाँ। अरे खांदे रे कुदाली ले ली, हाथ लिया पावड़ा। ये बात है, आनंद ही आनंद है, क्या बात है कृष्ण कन्हैया। ये खोदी, हे बे पीराणी पटसाळ। हे दाड़ू दाख भाई केवड़ा महके रे, महके रे जी। हाँ भाई। और भाई, आवे, आवे अंतरिया की लहर वो महाराज। हे तेरू पताल मरे घुड़लो हँसियो। बोलो द्वारकानाथ की जय हो। केवे। हाँ। कांधे कुदाली हाथ लिया पावड़ा, जाय खोदी पीराणी पटसाळ। वाह, वाह। दाड़ू दा केवड़ा महके, आई अंतरिया की लहर वो महाराज। महाराज। हरभू जी। हाँ। खोदीजे बठे ही हो। जय हो। पहली पूछ लियो। वाह, वाह। कियो पहली एक बात बताओ, कती खोदी? हाँ। कियो वो 10-15 फुट। ए, अति। लगभग। जी टेम 50 फुट खोद ली। वाह, वाह। कियो काई देखो? हाँ। कोनी मिल्या ने? ए, निकल गया बे। मैं थाने पहला ही कियो ने। हाँ, रातों रात ही। फिर और दोगुणी, चौगुणी, 10 गुणी पाताल छेक दियो। वाह, वाह। तेरू पताल में घुड़लो हँस्यो। जय हो। तेरू पताल में बे तंवर खोदता खोदता चल्या गया ने। वाह, वाह। जद रामदेव जी महाराज सोच्यो। हाँ। के ए मरसी। ए मरसी भाई दब्बर। जे हो तो आने आकाशवाणी करो, विश्वास दिराओ। हाँ। घुड़ला का ठूमरा बाजे। बाजे। और घुड़ला की हँसबा की आवाज आई। या। जी टेम तंवर रुक गया। हाँ। बोले तंवरा। हाँ। अठे ही रुक जाओ, कोई आपणे बात तो जरूर होसी। वाह, वाह। और मिलसी। जय हो। जद रामदेव जी महाराज तंवरा ने कहवे, अरे पीढ़ी पीढ़ी में तंवरा पीर पूजीजता। वाह भाई। अगर म्हारा किया वचन में रहता, हाँ। तो पीढ़ी पीढ़ी में पीर होता। जय हो। अरे पीढ़ी पीढ़ी में तंवरा पीर पूजीजता। अरे नहीं रे खोदता पीराली पटसाल, काबा हुजो रे थे तो कोस कोस खाजो। खाजो। पीढ़ी पीढ़ी में तंवरा। पीर पूजीजता, नहीं रे खोदता पीराली पटसाल। काबा हुजो रे तंवरा कोस कोस खाजो। विकबो करजो म्हारा बाना वाली लार। मिलियोड़ा पीर मेट कुण करसी रे। भगत और भगवान की जय हो। केवे रामा पीर सुणो तंवरा सुणो म्हारा समाचार। वाह वाह। पीढ़ी पीढ़ी में पीर होता, नहीं खोदता पीराली पटसाल। जय हो। काबा हुस्यो। हाँ। अर कोस कोस खास्यो। खाज्यो। अरे बिकबो करजो म्हारा बाना की लार। हाँ। ओ थाने सराप है। हाँ, करबो करजो अल्लाह के नाम। थाने विश्वास कोनी रियो। हाँ। म्हारी बात पर। जय हो। थांको विश्वास खत्म हो गयो आज। क्यों अब थाने रेवेलो ही कोनी। या। हन थांका जायोड़ा ने रेवेलो। वाह, वाह। थाने अत्तो ही विश्वास कोनी रेवेलो। हाँ। के वो जातरी बाबा के प्रसाद चढ़ार अपन दे देसी। हाँ, थे कोस रखावला पहली भी कुनु। तो आ ई बात, भगवान का किया वचन आज भी है। हाँ। जद जातरी। हाँ। दुकान पर प्रसाद खरीदी जी टेम लार हो जाई। हाँ। बे जीव। अच्छा। हे बाबा दे दे, हे बाबा दे दे। अल्लाह के नाम दे दे। हाँ। तो केवे, हे बाबजी, मैं करी जसी पाई। हाँ। लेकिन कोई आगे के लिए कोई बात तो को। वाह, वाह। तो के कुछ सुधारो, बाकी खातर दो बात मारी सुणो। हाँ। हे तंवरा, इस समाधि पर अब पचरंगो नेजो लगाणो है, लेकिन लगाणो कद जकी सुणो। हाँ। अरे नौमी को रे मारो नेजो रे लगाजो रे, लगाजो रे। अरे 28/10 को रे दीजो जमलो जगाय। हे 11 का रे मारा तिलक सपाड़ा। हे अरे 12 को भोग डाली माई के जा। ए 13 का ई म्हारा मेला लागेला रे। अरे 14 को भोग भैरू के जाय। अरे पुण्य तिथि म्हारा गुरु साहेब की। और भाई, अरे पुनु धोक जो नर और नार। हरि शरणा में भाटी अरे जी बोल्या, बोल्या रे। हे बाना का ओ दिया भाई बिड़द बधाई, हे मिलियोड़ो देव दाता मेद कुण करसी रे। हे जी। भगत और भगवान की जय हो। नौमी को अठे नेजो लगाज्यो। हाँ। और 10 को दीज्यो जमलो जगाय। वाह, वाह। 11 का मारा तिलक सपाड़ा। या। 11 की सजावट हुवेली। या। और 12 को भोग डाली बाई के जाय। जय हो। डाली बाई ने पहला 12 की धोकज्यो। वाह, वाह। 13 का मारा मेला लागेला, 14 को भोग भैरू के जाय। हाँ, बिन धोकज्यो नहीं तो राती जगाओ लो। चौदस को भोग भैरू के जाए, पुन्यू को बार म्हारा गुरु साहिब को पुन्यू धोकजो नर और नार। हरी शरणा में भाटी हरजी बोलिया, बाना का दिया बिड़द बधाए। बधाए। चलो, तंवरा बात सुन ली। हाँ। और स्वीकार कर ली। जय हो। लेकिन तंवर एक बात पूछी। हाँ। महाराज। हाँ। मैं थांकी सारी बातां माना। मानी। लेकिन आप अगर म्हांकी सुनो तो एक बात कहवां। हाँ, फरियाद करां। बोले, बोलो। के थे म्हाने ही म्हाने दोष दे रिया हो। हाँ। अरे म्हाने लाग री है, थे म्हां आई करबो चावा खुद ही। वाह, वाह। क्यों, क्यों? क्यों तो म्हे इयां कोनी खोदता बीज समाधि ने। या, या। मैं जकी चीजां समाधि के मांय मेली। आ तो थे हरबूजी ने कातक दी। बे चीजां। हाँ। म्हाने हरबूजी कने मिली। तो भगवान म्हांको पूरो दोष कोनी। नंबर दूसरी बात, थाने जठे समाधि में बैठाया, जी जगह थे मिलिया भी कोनी। हाँ। अब कठे हो थे? हाँ, तो बताओ। चालो, म्हाने सराप लाग री, म्हाने बताओ तो सरी, म्हांकी आंख्यां तो खोलो। हाँ, अंधेरा में पड़्या। श्री रामदेव जी महाराज कहवे, जी जगह थे समाधि दी बठे ही हूँ मैं। बठे ही हूँ। तो के बठे तो म्हे खोदता खोदता पछे पाताल में आई गया। हाँ, मौत देवा लागा साई। रामदेव जी महाराज कियो, ऊपर देखो, देखां कठे हूँ। ए झांको। तंवरा ने सदा सदा के लिए पूजबा के लिए विश्वास दिराबा की खातर। हाँ। भगवान रामदेव जी महाराज जी जगह आदर सिंहासन पर माला फेरे जियां बैठा है जी। वाह, वाह। कियो कांई तंवरा? आ बात मैं तने पहला ही कियो कि मैं सिमरे जठे ही हाजर हजूर मिलूं। वाह, वाह। लेकिन थे मानी कोनी बात। हाँ, हरबूजी की मानी थे। अबे बुने बठे भगवान दिखे तो बारे, तो बारे दिखे। हाँ। तो इण प्रकार से समाधि की कथा जैसी जाणूं जैसी आपने संपूर्ण करी। बोलो अजमल घर अवतार।